अरे, आ चिंटू, आ, बैठ, बैठ। अरे का तहूँ मोबाइल धर ले हस यार, फूटे आँखी नइ सुहाय मोला। अरे रख भई एला। का करबे, इही तो टाइम पास के साधन हे। अरे कुछु हो जाए यार, मड़ा एला। अउ कुछु गप सप सुना। का गप सप सुनाहूँ? अरे कुछ तो दिमाग म तोर चलत होही। हाँ, एक ठो दिमाग म चलत हे यार। का चलत हे जी? होटल खोलहूँ कहिके सोचत हँव। वाह, एक नंबर के सोचे हस। तुरंते खोल, तुरंते खोल। चलही नहीं यार? भक्कम चलही यार। माँ कसम। माँ कसम। इतना भक्कम में चलही? वाह, एकदमे जी। अरे मोर का हे, काल जो भक्का के खोल देथँव। अरे चल, अभी देरी मत कर, चल जल्दी। हाँ, ठीक हे, ठीक हे। का होइस जी तोर होटल के? या, मैं तो होटल खोल के बइठे हँव। होटल खोल के बइठे हस? हाँ। अरे का नाम हे तोर होटल के? मोर होटल के नाम हे मन तक्की। कोन मेर लिखाय हे जी, नइ दिखत हे। मन म ताकबे, तभे दिखही मोर होटल ह मन तक्की। ताकबे, तभे दिखही मोर होटल मन तक्की। दिखिस, दिखिस? भारी दिखिस जी। हाँ। त का का बनाहस जी तोर होटल में? मोर होटल में? हाँ। भजिया हे, चाय हे अउ समोसा हे। एक काम कर ना जी। हाँ। एक प्लेट समोसा दे दे यार। समोसा? ए ले। ए। खा। कइसे लगही? घात मिठावत हे जी। काला का? भारी सुहावत हे। हाँ, मोर होटल के। जलेबी तको हे का जी? जलेबी भी दँव? अरे जलेबी दे दे यार एक प्लेट। ए ले खा। ओह, भारी रसदार हे। कइसे लगिस मन तक्की होटल ह? एक नंबर के, हाँ। एक नंबर के जी। एक बार खाही तेन मन तक्की होटल बिल्कुल आही। एक काम कर ना, चाय घलो पिया दे ना। जी, चाय पी लो, मैं का हे ले। हाँ। ए ले, चाय ल पी। अरे तेरा रे स्वाद, अदरक डाले हे, जोरदार लगत हे जी एकदमे। अदरक के संग मा नींबू निचोड़े हँव। आहा। अभी का गाना चलत हे? चल ले भई, अब चलत हँव मैं जी। चल ठीक। पैसा या? पैसा? हाँ? ले न यार, काली देहूँ तो पैसा। कतका होइस हव? 40 रुपया होइस हे ना? हाँ। भुलाबे मत। ले हव, काली देहूँ भई, ले नइ हे मोर मेरा। बिद्दा कल देबे नहीं? अरे यार, देहूँ त कहत हँव जी। बहिनी फेर ना, कल दे दे बाद, है ना, भुलाबे मत। हाँ, देहूँ यार। देख भई, है ना? आज मैं साले लो देख काम करत हे। हाँ। कइसे? काय? पैसा ला कब देबे? देहूँ ना यार। कब देबे? रही तेन दिन देहूँ जी। देहूँ देहूँ कहत हस कब के? नइ देहूँ त का का लेबे रे? कइसे देबे? कइसे देबे रे? तोला इही बोल्डर मा ले तो रे। नहीं। अरे पैसा ल दे बर जांगर नइ चलत हे, बोल्डर में देहूँ कहिथे। ले तो खेत में आगे हे, खोजत खोजत। हाँ? अरे, अरे, रे, मार सुनो, मार सुनो तभी तो। साले नहीं तो। का बताओ रे। अरे उधारी खाबे हो, उधारी खाबे रे। ओकर साहब के पैसा मांगत रस मारा तो इसे लगत नहीं चलो। उधारी खाबे रे। आज मिले रे बहुत दिन में साले। भागे भागे फिरत रे। आज मजा बता रहा तो रे। हाँ, हाँ। साले कहाँ जाबे, कहाँ जाबे? हाँ ना, रुक, रुक ना, साले, रुक ना। साले कहाँ जाबे? भाग के रे। हाँ। छोड़, छोड़। दादा, प्राण बचिस। रुक, रुक साले। ए दाई। कहाँ लुका हे? पा लेला। साले चुप, पैसा दे बर तोर घर नइ चला। दादागिरी कर, दादागिरी कर। मारा। साला बेटा, बोला था रे। गुजर, गुजर के मारो, साला। अरे मैं नंगरा कर दूंगा। मोर से दादागिरी कर, मोरे दुकान में उधारी खात हस रे। साला। बोला ना। मैं। अरे, सब कई ठी समस्या आइस ना, तो पूरा मैं निकाल दे ला। हाँ, कैसे निकाल देते? अरे, जिंदगी में जानथस तो कई ठी समस्या पड़े रहिथे साले। अरे, खाता था। बोला ना। जतका तोर नजर भर दिखत होही प्लाट। हाँ। ये रे, पूरा ह अपने रहिस हे। हाँ। हाँ। पूरा बेचात बेचात, इसे बेचत बेचत यहाँ तक के आगे ना, ये रोड तीर की जगह बस बचे हवय मात्र। अउ ये दे, एला अभी अभी बेचे हंव, देख, काम चालू कर दे हंव, घेरा मार के। बहुत कन बेच दे भैया। अरे का करबे गा, सब समस्या त आय साले ह। हाँ। अब आगे कोड़ा के अपन जेन बनात हे नहीं प्लाट, अपन घर बनवाए बर रेती गिट्टी वगैरह मंगा के चल, उही ल देखा देत हूँ, रोड तीर में जगह हवय। हाँ, चल। चल, देख चल, चल। चल। ई डहर हे अपन प्लाट ह। हाँ। ये रेती अपन कुढ़वा डरे हंव, बनवात हे तेन वाले। हाँ। ये बिक बिक के देखबे त आंसू आथे। हाँ। भुट्टू भैया, वो रेता तो रे का? अरे तो हाँ। पीछा थे। अरे साले चोर मन ला का हो गे गा? मोर रेती काबर बेचे साले मन गा? देख ना भाई। माथा खराब हे, चल तू, चल। तुरंत चल तू। छोड़ बे, छोड़। काबर लड़ाई होत हवे तुमन में? देख ना गुड्डू भैया, मोर पैसा नहीं देवत। का पैसा? हम मोर होटल में भजिया खाए हवय। अउ तोर होटल कहाँ हे रे? हम मजाके मजाके खोले रहेन। अच्छा, ते मजाके मजाक के होटल खोले रहे? हाँ। अउ ये भजिया खा भी दी। मजाके मजाक में खा हन भैया। तो मजाके मजाक में पैसा भी नहीं दे देते बे। कहूँ मजाक में ले ले रहिते। काबर तुम सही सही लड़ाई होत हवे? तो ओकरो जान तो चले जाही। अइसने आदमी होना चाहिए साले मन। तुम लड़ाई काबर ओरिजिनल होत होता रे? भगत साले। देखे संगवारी हो, गप सप के होटल, गप सप के भजिया, अउ झगरा सही सही के। अइसनो हंसी मजाक, गप सप का काम के? अइसन मत कोनो के जान चले जाही। तो अइसन गप सप से दूरी बना के रहना हे, अइसे मजाक नहीं करना हे, जेमा कोनो ठेस पहुंच जाए। जय जोहार, जय छत्तीसगढ़।